तानी। नैहर जाई कि बहनौरा जाई, कहाँ कहाँ जाई? हाँ नेवता कोई गो छूट जाता वे हमार, का करी हम? अरे माई रे माई, ललिया रे ललिया, कहाँ बाड़ी तेरे? बहारों फूल बरसाओ, हम तेरा महबूब आए हैं, तेरा महबूब आए हैं। पीछे देख। रुक जा वही जा, माई के देख लेता नहीं रुका। दादा आई तो माई यही जल्दी यार। का हो हीरो, कहाँ रहत रहा आजकल? ए ललिया तोहरे फिराक में तो रहत नहीं। सुनता नहीं कि बड़ा लगन खातर आजकल। आय हमने के कहिए लगन लगी हो? ए ललिया आ कैसन बात तोर हलिया, आ मन करता तोर चुम ली दोनों गलिया। उठो उठो, पीछवा देखो। अरे उठो ना, अरे उठो ना। मार पीछवा देखो की आई बा। चाची प्रणाम। खुश रहिए बाबू, खूब जी। अब बड़ा हैरानी में लगा तनी कुछ भुलाइल बा का बाबू? मार हाथ हेंगा हेंगा भाजत रहनिया। ना ना चाची कुछ भुलाइल नहीं के। अरे उ तनी हाँ उ फरहारी ने तनी अच्छा बोल बा चाची। ना ना बाबू, हमारा बुझाइल है नु कि हो जा केहू बैठल हवे। जानत रहिए बाबू, हमरो आँख बनवावे के बनू, अखिया से कम लौकता जानल। ना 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 हाँ आ कहिया आइला हा? हमी 2 साल 2 दिन पहले में तो हमी हम। ना ये बाबू अब तो जाही के होई ना। हाँ तनी गाँव तनी घूमेल हाँ चली ना ने। ना ठीक बा ठीक बा। का जानी ये दादा, हमरा अखिया से कम लौकल है कि हम सही देखनी है। लइका लइकी बतियावत रहला हसन। पदनी कहाँ से आ गइल सिया, ना लेटर देहनी ना फूल देहनी। जना काम खाती हो कामे ना भइल, बाकी काम कइए के जाए। हुई रुका आवत नहीं वही जा, छंटिया धके आवत नहीं रुको। ए जल्दी आवो, हेने आओ ना, एगो सामान देबे के बा। देखो तनी आज हमरा माई से पकड़ो आई बा तू, ठीक बा? काली आइल बड़ा बोला, धोंधा लेके आइल बड़ा हमरा खातिर बुझाता। ए करे जा, ऐसे मत बोला, कितना मेहनत से आइल बन तारा खातिर। तार माई कहाँ बाड़ी? बाड़ी नानू दो काली आइल बड़ा, जल्दी से दो। होइलो हमदी आ होई हमार चिट्ठी पढ़ लियो, सब यही में लिख देले बानी। 8 बजे आवे के बा। बच्चा ए जाई। ललिया रे किए रे? कहा रे, का चिल्लात रहत रे? कहीं मुझ वाली में बानी का रे? मारे ऐसे बोले लगत रे, रोड पर बानी, रोड पर खड़ा रहनी, देखत रहनी। आय ते ही काम करेली घर की, हम ना करेली ना। यही कर तो कहीं चल जानी न तब ते देखी। रे तो रोड पर खड़ा रहबे, रोडे पर खड़ा होके जगह बका रे, तोरा घर उठे बैठे के जगह नहीं के। हाँ अब मुँह में बात धक सट तो जीभ तार खींच ले, बुझलू कि ना? हाँ ले खींच ले जीभिया, लगवा ये पैसा तब नहीं तोर छाती फाटे लगी। रोड पर बानी तो तोरा अच्छा नहीं खे लागत, आ पैसा लगेबे डॉक्टर ये तब तोर जियरा जुराई। ते बहुत मुँह में बोलता रही, ठीक बा? करना राखी लगा के जबान सट तो जल्दी चुगनी ना तेकर माई देख ले रही तो हमार हाले बिगाड़ देत। दीदी से पूछ ली कब जाए वहाँ के बड़की माई के घरे बारात आवता। रोडवा पर से डुगुड़ के नहीं औ के। काची भुलाइल बा बाबू? अरे रोडवा पर से डुगुड़वे न ते नहीं औ, लेकिन हेनिए से गिरुए। वही जो सही में पदनी दोगली भी एकदम हर जगह काम बिगाड़ देती है। कि लइकवा के हम दू हाली देख ले हनी, आ काज ने हमरा आँख धोखा देता कि हम कंफ्यूज बानी कि लइकवा सही बा। ललिया ए लली दीदी ए छेने के माई का चिल्लात रहो? आइए रमवा,
हम चलनी कहा खातिर न हाँ। कि बड़की माई के घरवा कब चले बारात देखे तनी। तन काम धंधा कोई को पड़ल बाबा चलल जाला तनी सही हार दी कुल ही तो चलल जाला। तो कहीं छौड़ी नहीं के तहार। अरे छौड़ी सन के जानत नहीं खू सिंहार पटार अगड़म बगड़म ओके हरा रहत सो ओकनी पर छोड़ के जाई ले कोनो काम सही से रही। हाँ ये दादा ए दीदी आई तनी बैठी नु है जा। अब बैठ बहुत जल्दी काम बाबा कुल ढेर ठीक बा। हाँ बड़ा ढेर दिन पर आइल बड़ू। हाँ ये दीदी। अरे माई रे माई अब बाग बछिया ऊपर बैठ का नीचे बैठल बड़ू। नहीं ये दीदी हमनी के जमीन के आदमी सन जमीने पर बैठे हम सन खाट खटोला ही बा ऊपर छापर। हाँ, ए दीदी हमरो से एगो बात कहे के रहनी है। कहा हौ फलाने के लइकू बाड़न ना हाँ हाँ तो हम उन्हें से लावना लेके आवत रहमी अच्छा अच्छा तो देखमी तारा पिछुआरिया हाँ। कजने का दिन खोजत रहुए दीदी कजने का कोमल लड़की रहुए हमरा के देखबे नु हाँ। तो चोट दे बैठ गए। ओ अजीत बाबू होई हन आइल बड़ा घूमत होई हन। हाँ नाम नाम का धरे के ह दीदी। का दिन हम नहीं देखले तो कैसे कोई मने कोनी बेचारू आवेलन जालन घरवा। ए दीदी देखी हम साफ साफ बात बताओ तनी हां हां बोल। हम लड़कऊ के ना चिन्हवी जननी हाँ। लेकिन हमरो ओरा छौड़ी के चिन्हवी। हां हाँ तो उहे काजने का साई फूसी काजने ई का इशारा करत रहुए लइकावा आ तार लइकियो कती हेंगा हेंगा बतियावत रहुए। अब तू तो समझते बड़ू हम का समझते मड़ी बता हमरा के तू समझावे अलुआ के हमरा लड़की के शिकायत करे अलुआ। आ ये रमवा ये दीदी रहुआ तो खिसिया गइनी हम नीमन बात करनी हम आपन किसी ना हो। हाँ तो भाला बानी जी दीदी अलुआ तेलवान करे हमरा के। हम हमरा लड़की के बारे में अगर केहू कुछ कही तो हम खून से नहा जाब ठीक बा। हमार बेटा बेटी उसे ना हुआ सन ठीक बा। ए दीदी हमरा के बोलावे आके तू हमरा कहलु डरवावे। ए दीदी देखी हमरा से गलती हो गई ठीक बा मान ली हम झूठे बोलले बानी हाँ। ठीक बा लेकिन ध्यान देम अपना छौड़ी पर। का भइल बारे माई हां हैदा तरीका कहत रे। के हरे माई के हला कइले बा ये होवी तोर पदनी चाची हो का होदे जातरी मारी का दुना के हला कइले बाड़ी। ए दीदी ए हम अपन जान के कहनी रौरा से ठीक बा रौरा तो बुरा मान गईनी हमरा से गलती हो गई बा ठीक बा। ए देखो हमरा से अगर केहू हमरा बेटी के बारे में कोई कुछ कही तो उनकर हम झोटे में आग लगा दे। खुल के कह ना दी खुल के गरिया दी हम माफी मांगते बानी कि हमरा के माफ कर दी हमरा से गलती हो गईला लगनी हमर बेटा भतार ना से। अरे माई पदनी चाची ने बड़ी दोगला होई एगे शिकायत करत रहेली। टोला मोहल्ला के लोग देखे चाहता। हम जानत नहीं एगो दूगो मेनू तोरा से जोड़ले होई हन आय जोड़त रहलिए नु जाय दे जन कह के गइल तो गइलू चल अपन काम जा दे तो ते तो जानते बड़ी कि हम कैसन हई। वो तो हम तो जानते बानी। हां तो ते लोग के बात मत सुनल करिए ठीक बा। आ चल खाना बना दे तनी खा के ना खाना ते का खइबे रे आ तो जइबे नु बड़की माई के घर बारात में आ हम जातनी अपना भर के खाना बना लेबे जो घूमिए ऐसे कराए तनी बड़की माई के घरवा से। हां हम जातनी आके मुंडी खराब कर दलस। हां छिनार ही रे माई जातनी।